दंतेवाड़ा जिला म महिला स्व सहायता समूह के महिला मन द्वारा संचालित कचरा सेंटर म मूलभूत सुविधा के अभाव हे। जिला म स्व सहायता समूह के बुरा हाल हे। महिला मन द्वारा जतका भी स्व सहायता समूह चलाए जात हे, ओहा देख-रेख के अभाव म बहुत कन समूह बंद होए के कगार म हे। दंतेवाड़ा जिला के स्व सहायता समूह द्वारा संचालित कचरा सेंटर म कुछ दिन पहिली आगी लग गे रहिस, जेकर कारण कतको सामान जर के राख हो गे रहिस। ओमन के कहना हे, बिजली सप्लाई भी बंद हो गए हे। सामान धोए बर पानी घर ले लाय ल परथे। कचरा वाष्पीकरण के मशीन भी बंद पड़े हे, जेकर कारण ओमन ला बहुत नुकसान होवत हे। महिला मन घाम म कचरा लेहे बर घर-घर जावत हे, फेर ओमन ला 3 महीना ले पइसा भी नइ मिले हे। और 2 महीना तो पूरा हो गया है, तीसरा लगा है। और क्या दिक्कतें हैं? हाँ, मतलब वो 3 पूरा होने वाला है। ये तो पानी नहीं है तो क्या दिक्कत है? पानी नहीं है तो किस प्रकार का हानि हो रहा है? पानी तो नहीं है, लेकिन टैंकर आके खड़ा हो जाता है। मतलब जब टैंकर नहीं आ रहता है तो हम लोग पानी खुद बोरिंग से ला लेते हैं। नहीं तो पहले जैसे कचरा धोते थे आप लोग, अलग करते थे, है ना? अब नहीं धो रहे हैं ना कचरा। तो इससे घाटा हो रहा होगा ना आपको? घाटा भी था, लेकिन कचरा जैसे धोए थे झिल्ली उल्ली तो बिका नहीं, वैसी सब पूरा आग में जल गया सब। हम लोग जितना धो के मतलब रखे थे पूरा जल गया एकदम, खड्डा खुड्डी सब जल गया। तो सीसीटीवी कैमरा लगने की बात आई थी बीच में, सीसी हाँ, कैमरा लगने का बात हुआ था, लेकिन लगा नहीं कैमरा। 3 महीना हो गया, पेमेंट नहीं हुआ। क्या बोलते हैं अधिकारी? अभी हम लोग सीईओ सब नहीं थे तो कुछ वहाँ पर गए भी नहीं ना वो। और बिजली कटने से क्या पानी वगैरह की समस्या भी है? हाँ। क्या हो रहा है? पानी नहीं है तो? पानी टैंकर भेज रहे हैं। टैंकर भेजे हैं, तो इससे क्या अपन को नुकसान भी हो रहा है? पानी नहीं है तो? पानी नुकसान, बहुत सारा नुकसान हो रहा है। यानी हम लोग का हाथ काम करके इतना गंदा हो गया, हाथ पैर धोने में, पेड़ पौधा लगा है उसमें डालने के लिए, पीने का तो पानी बाहर से लाते हैं, आधे लोग घर से लाते हैं, आधे तो यहाँ से भर भर के लाते हैं। आए दिन कचरा सेंटर म चोरी होत रहिथे अउ एकर जानकारी अधिकारी मन ल भी देहे गए हे। ओमन कहे रहिन के सीसीटीवी लगाए जाही, फेर अभी तक नइ लगवाए गए हे। एकर शिकायत उच्च अधिकारी ले करे गए हे। ओमन के कहना हे के जल्दी एकर समाधान करे जाही।